तो सा हरेंद्र जी, जिण टेम रे मायने कांई बात बणी है? हाँ सा। के बूढ़िया बडेरा कयो के भाई आदमी रा दिनमान है जको हवा आवे नी, जणी हाथा धकी नूं हवा आवे। अरे भाग रा टिप्पा लागे नी, जणा दिनमान चारों धकी नूं हवा आवे, कोई बात री कमी रेवे कोई नहीं। तो उण टेम में हरेंद्र जी कवि लोग कयो भाई दिनमान अवळा आवे नी, जणा किणनूं ही मतलब हांदो नी लागे। अरे। के भाई बंदो दौड़े दिन अन रात, पण करम छावली हाथों हाथ। हाथों हाथ। कठी रेवे नी तो करम हमेशा हाथे रेवे। अर दिनमान मोळा आ जा नी उण टेम में कितो ही खपे नी तो कीं हांदो नी लागे। हाँ। अर दिनमान बढ़िया आवे नी, जणा बडेरा कयो के कोई प्रकार रो ही रांझो नी पड़े। अरे। अर धूड़ रे मायने हाथ घाले नी तो भगवान री कृपा मोरा निकले, दिनमान हवा आवे जणा। हाँ। सा। तो यूं करता, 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 करता हरेंद्र जी, अर बहुत अच्छो गांव हो। हाँ। और उण गांव रे मायने बहुत ही बढ़िया एक चौधरियां री गवाड़ी ही। हाँ सा। अब चौधरियां री गवाड़ी तो गवाड़ी रे मायने भगवान एड़ो राम जी चौधरी रे आडो आयो। अरे। जको कोई बात री मास्टर जी कमी री को नहीं। अबे आपने खुद के भगवान री कृपा हूँ तो खेत घणो ही मोटो। अरे कांकड़ रे मायने जमीन रो मापो ही नी, धापन खेती करे चौधरी। हाँ। अर भगवान री कृपा हूँ हातूं धान पाके इणे हिसाब रा जको घरे मोटा मोटा किनारा कोठलिया बणायोड़ा। अरे। अर बे किनारा न कोठलिया नी मानसी जी धान हूँ एकदम भरिया रेवे है। अरे। अरे बाड़ा रे मायने चारा रा मोटा मोटा भाकर वे ज्यूं पचावा खिड़कियोड़ा। हाँ सा। ए मोटी मोटी करेयां लागोड़ी। अर धन मवेशी री जको चौधरी रे कीं कमी ही को नहीं। आ मैं बाई मासी देखियो वे तो तरह तरह री तो गायां, तरह तरह री भैंयां, अरे नागौरी बळदां री जोड़ियां, ए खुंडी आपने को मुर्रा नस्ल री भैंसियां, अर ए बढ़िया देसी गायां अलग, राठी गायां अलग। तो बा गवाड़ी चौधरी री पूरे एरिया में प्रसिद्ध हुयोड़ी। के वाह भाई चौधरी, वाह भाई चौधरी, वाह भाई चौधरी, कांई राम जी आडो आयो है। अर भगवान री कृपा हूँ घर में धन घणो, धीणो घणो, अर बोरगत जको नेड़ा नेड़ा गांव रे मायने आपने को हरेंद्र जी ब्यावती। अरे हाँ सा। अबे बोरगत बेवे आड़ला पाड़ला एरिया में किणी ब्याव, शादी, मुकलावो, कोई काम वे जणा कठी रिपिया नी मिले नी। हाँ। जणा के भाईड़ा हमें और कठी नी हालणो। अर उण जगह हालो भाई चौधरियां ने जको बठे कीं न कीं मिली। अरे। अर उण गवाड़ी में आशा करन आवता, अर आशा करन आवतो जको खाली जावतो को नहीं। हमें चौधरी कईयां रा ब्याव कराई दिया, कईयां रा मुकलावा कराई दिया है। हाँ सा। अर बोरगत आपने को एरिया में बिखरियोड़ी ही। और घरे मायने आपने को धीणा रा ठाटा। अरे। और चौधरी आपने को खेत रे मायने मोटो ढेंचो बणायोड़ो। हाँ सा। और ढेंचा रे माथे बैठा बैठा होको गुड़गुड़ावे और बैठा आनंद करे। हाँ सा। और आगे पांच हात हाळी राखियोड़ा आपने को, कोई धन बीज चरावे, कोई खेत रुखाळे, कोई निनाण करे। हाँ सा। अरे चौधरी रा एकाएक ही बेटो हो लाडको। अरे। अरे बच्चो आपरो रमे कूदे खेले, कोई बात री टेंशन ही कोई नहीं। क्यों पिताजी आ घरे मायने देख रेख करणाला, कमावणाला। अर एकाएक बेटो लाडको हो और कोई बात रो होच फिकर भगवान री कृपा हो कोई नी। अरे मास्टर बैठो बैठो आनंद करतो हो, तो बीने आपने को मोटियां ने उगनी न आथनी की ठा ई नी पड़ती। अरे। भाई दिन कणा उगो है और कणा आथमियो है। अरे। अरे। तो सा राव जी ऑफिशियल स्टूडियो रे श्रोता ने आज ओ केड़ो का आज हुंकारा डबल है। अड़ने माने दोहितो हिमांश जी हुंकारा दे रिया है, अड़ने माने भतीज हरेंद्र जी दे रिया है। तो आ बात बड़े ध्यान लगार सुणजो, चौधरी रो भाग कठे खुलियो, केड़ी भूतां री बावड़ी ही, अर कीकर हाथां ने गटकाया, अर कीकर चौधरी रो करम तकदीर खुलियो है भाग। तो बड़ी ध्यान लगार सुणजो, और आप मैं इतनी रिक्वेस्ट करां कि वीडियो ने लाइक शेयर कर देणो और कमेंट करन बताणो बात केड़ीक लागी और चैनल ने सब्सक्राइब कर लेणो। तो सा जिण टेम रे मायने आपने को चौधरी होचियो के भाईड़ा उमर परवाणे, अर मती काम हमाळ दे, अपन काई करणो, बच्चो है, अर टाबर है, रमण खेलण में लागोड़ो ईमान जी। तो के भाई टाबर है, रमण दो खेलण दो, अर जिण टेम रे मायने घर माथे पड़ी नी जणा आप ही चालणो हो जाई, अर आप ही कमावण लाग जाई न घरो होच पड़ जाई। मोटियार हुयो जिते चौधरी भळे छोरा ने कदी पाणी रो लोटो ही बतळायो, पण को भळायो को नहीं। अबे पण देखता ही देखता बातड़ी अर हमूदी परवार की। हाँ सा। वरी तुरी गवाड़ी रो आपने कोई एड़े हिसाब रो मामलो हुयो। अर को जोग री कोई आड़ी फटकार लागी। नहीं। जको आपने को चौधरी होको पीवता पीवता ही आपने को अर बी डेचो हेटे गुड़िया। जकणा पाछा आपने को। अरे। अर बैठे हुया को नहीं। अब लोग है जको आई परा अर उठाई चौधरी ने बैठा करिया है। हाँ सा। अने चौधरी तड़ाच खाने हेटे आपने को गुड़िया। हाँ सा। एड़ा गुड़िया जको बिका आपने को हरेंद्र जी अर हिमांश जी, दो दिना तक चौधरिया ने चेतो बावड़ियो को नहीं। दो दिना चौधरी ने चेतो बावड़ियो तो हाथी दांत रो चूड़ो। हाँ सा। अर आपने को, क्योंकि पिताजी एकदम गया। हाँ सा। अर पिताजी एकदम जावणो, बेटो हो लाडको पिताजी रे। पिताजी तो डांचा माथे होको पीवता पीवता गुड़िया जको पाछो आपने को चेतो हुयो को नहीं। अर चौधरी सरगवास वेगा आपने को अर गया, जाई परा दाग संस्कार कर परा न आया है। हाँ सा। अर आई परा आपने को अड़ने तो बे अर गया आपने को दाग संस्कार में जको बैठा। अर अड़ने आपने को बेटा री आंख खुली तो हाथी दांत रो चूड़ो बधारियोड़ो और माता जी आपने को बिलखा बैठा। हाँ सा। अन इने दो तीन चेतो और पूछ्यो रे मामलो कई हुयो? एकदम घरे मायने रोवा ने कूको ने भाई सेण मिलने वास्ते आवे। हाँ सा। अर कयो भाई लड़का वे कई थारे पिताजी घणे बहुत अच्छा आदमी हा, बहुत भला आदमी हा, पण भाई चौधरिया ने होबर पूग नहीं। अच्छा, होबर पूगा है। अर हमें भाई कुछ भी करो, भगवान करी ज्यूं भाई, अर राम जी करे जको सहन करनी पड़े भाई, मिनख रे हाथ री बात है कोई नहीं। तो हिमांश जी उंडे में चौधरी ने सोबर पहुंचिया तो बेटो विचार करियो, लो भाई इतना दिन तो पिताजी बैठा, पण होच फिकर हो को नहीं। अर गांव रा मुखिया दूजा हा जका ने कयो भाई मारे जेड़ा पिताजी हा। हाँ सा। अर वैसी वारे लारे कार्य गंगा प्रसादी होनी चाहिए। हाँ। और पुराना टेम रा रीति रिवाज है हिमांश जी। हाँ। और उन टेम रे मायने आपने को कयो भाई कार्य तो करा। हाँ सा। पण देखो दिनमान जोग हवे नी पूछ नी आया करे। आड़दा पाड़दा विश्व गामा में पोरे थी हरेंद्र जी। अरे। अर बोरगत बेवती पण चौधरी गिया रे बाद रे मायने कोई नी तो हामी आयो। अर नी आन कयो भाई चौधरी मामे रिपिया मांगता और बा उधर ही जी हगळी री हगळी डूब। अब उन टेम रे मायने बोरगत ही जको तो डूबगी। अरे। अर कोई हामी आई परो न कयो को ना है। जणा कहे के पहला तो विश्वास हो। हाँ। के सा चौधरी ने घणे पैया दियोड़ा एरिया रे मायने, हमें कोई हामी नी आवे तो पछे पैया कठे जावे, सेठां कनूं उधार ले ला। अरे। अर उधार लेन अड़ू कुटुंब वाला कियो भाई चौधरी रो बढ़िया कार्य कर दां। कर दां। अर पछे जी उधारी वाला रुपया आई जो सेठां ने चुकाई दे। अरे। तो सेठ ही गांव रे मायने अच्छा मायाला मायापति आदमी हा। हाँ सा। और कहे सा चौधरी रा रुपया कठी जा को नहीं। पण बुढ़िया बडेरा रो कयोड़ो हरेंद्र जी के रूठो भलो न राज भी, तूठो भलो न सेठ। अरे। राजा तो मतलब रूठियोड़ा फोरा। हाँ। जकने माथे रूस जावता राजा रो कोप बुझावतो नी। अरे। तो उन्हें तेरवें पियाण मेल देता। हाँ। अर जकने माथे सेठ राजी हु जावता नी। अरे। उन्हें माथे खातो, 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 खातो एड़ो लिखता जको घरे मायने हकरो लोटो पाणी पीवण वाली छोड़ता को नहीं। बोई मांग तांग रे मायने ब्याज बिस्वे रे मायने वसूल कर लेता। अरे। तो दुनिया रे मायने बुढ़िया बडेरा कियो लेणो खोटो की नी, आदमी ने आपरो घर देखन बेणो। हाँ। जिती चादर वे बिते ही पग पसारणा। अरे। अर पावर वे जेड़ो ज काम करणो, पावरूं बारे काम नी करणो। अरे। अर जका आपने को पावरूं बारे काम करे नी। हाँ सा। बारे हरेंद्र जी पछे आखी रे मायने डूबिया करे है। हाँ। उन टेम रे मायने बोरगत रे भरोसे। अरे। अर चौधरण पूगी जको एक आपने को सेठ ने बोरो ठायो है। हाँ सा। तो सेठ तो आपने को एड़ा आश्रमिया रे ज अन लिछमी रा अवतारी ज मानता हा। अच्छा। के एड़ी आश्रमी झिले जणा काई जोईजे। अरे। अर एड़ी आश्रमी झिलती जका ने लिछमी जी रो अवतार मानता। अच्छा। अर मांगियो उणो ही दूणो चौगणो माल हो जको सेठ तो जोख जोख र गाड़ियां भरन पुगा। तो अपने को पांच पेड़ा चढ़ावे नी। हाँ सा। मोसर करे इतो सामान सेठ पुगाई दियो गाड़ियां भरन। अरे। और कोई कमी राखी को नहीं। हमें सा लाखों मानख जीमने वास्ते अड़थड़ियो, क्यों पूछो बातां। अण एरिया रे मांई ठा पड़ी 20 गांवां में तो बोरगत बैठी। अरे। अर के भाई एड़ो मोटो चौधरी और गयो लारे गंगा प्रसाद जी काम है। हाँ सा। हाँ सा। तो एरियो उजड़ियो, सेठ सामान देखनो कमी राखी कोई नी। नहीं। अब बाप ने को बडेरा कह्यो भाई पांच पेड़ा छाड़े नी, इतो सामान सेठ पुगायो। हाँ सा। अरे मानखो ई घणो अड़थड़ियो जको अपना को चोखळे रो हैंग मानखो भेळो वेगो है। हाँ। अरे बहुत बढ़िया कार्य होयो, कोई कमी री को नहीं। तो चौधरी रे लड़को एकाएक और पिताजी बैठा हा, जिते उगी आथ री ठा पड़ती कोनी, न कदी उन भाई रो आयो कोनी। अब पिताजी है जो देवलोक जाता रिया, लड़को हो हिमांश जी भोळो, घणो ज्यादा होशियार नी हो। ठीक है नी? अब होशियार और माँ है जको आपने को अर बीने समझावती बुझावती कहते, बेटा आज री टेम में होशियारी में रहणो। अन मोसर पछे सेठ रो खातो अर मांडियो तो ऊपरलो हास ऊपर, अरे। अर नीचलो हास नीचे रे। यो। ए माँ बेटा सेठ रो खातो देखियो। अरे। अन विचार करियो रे, आखी उम्र दौड़ां नी। हाँ। तो हेठ रो खातो चुकाई जको नहीं। अरे हगळी संपत्ति। हाँ। अरे आईवाळ मांड दी सेठ तो। अरे। हगळी संपत्ति आपने को आईवाळ मांड दी कि भाई चौधरी संपत्ति है जो हगळी म्हारे है। हाँ। हगळी संपत्ति नांव मंडा, धन बीत पचावा ढाणी। हाँ। अर हगळा दिया जणा जान नीठा का आपरी माँ बेटा लार छोड़ाई। अरे। तो चौधरी रा खाता पानड़ा तो लिखियोड़ा अपने को हा कोई नी। हाँ। अरे जद अपने को सरग हुया रे उपरांत कुण चलान हमळ भरे के भाई चौधरी म्हामें पया मांगतो। हाँ। चौधरी हो विश्वासी आदमी। हाँ। जकने रिपिया दिया नी उधारा। हाँ। अर पढ़िया लिखिया हा कोनी, खातो लिखियो कोनी, खाता लिखिया बिना दांडा है। हाँ। कोई गवाह नी वे नी, खातो लिखियो वे तो ही झूठो वे जावे। अरे। जणा कवि लोग कियो, डिगो बळदो डिगमिगे माऊ माळवे जाय, लिखिया खत झूठा पड़े के चेला किण थाय। अरे। चेलो ने पूछ्यो गुरु के बेटी चेला, ए काम क्यों वे? हाँ। डिगो बळदो डिगमिगे क्यों चढ़े, दुनिया है जको माळवे क्यों जावे? अरे। डिगो बळ डिगमिगे माऊ माळवे जाय, लिखिया खत झूठा पड़े, लिखियोड़ो खातो ही झूठो पड़ जा। हाँ। और के चेला किण थाय, जणा चेलो कह्यो गुरुजी साखा नहीं। अरे। अब कोई हाका वे के चौधरी दो जणा गवाही कर अन किणी रिपिया उधार देता। हाँ। तो वे पांचा दिन ही मोड़ा पे गया, वो पाछा आवता। अरे। पण आगलो मांगने आयो और चौधरी मांगियो जिती रिपिया दिलाई दिया। अरे। आगलो मांगने आयो और चौधरी मांगियो जिती रिपिया दिलाई दिया। अरे। अर खाता दूजा की लिखियोड़ा हा को नहीं। अर एड़ी कड़े दुनिया जको हामी चलान आन हमळ भरे के सा चौधरी म्हामें रिपिया मांगतो। हाँ। अर यूं कर परान हगळी री हगळी चौधरी बोरगत ही जको डूबगी। अरे। अर सेठ री वसूली लारे। हाँ। अर आपना को सेठ तो जोर दियो सा, लावो म्हारा पया लावो। अरे। अब चूकती जायदाद है नी। हाँ। अर आपने को बरड़े घालिया लेणो चुको को नहीं। देखता देखता भरी तुरी गबाड़ी ही। हाँ। अर बिल्कुल गरीब आश्रमी हो ये। यो। क्योंकि लोगां ने कितने रुपया दियोड़े हो जको तो डूबगा। हाँ। अर सेठ जो पांच गुणो सामान देन पांच गुणो खातो लिख दियो। अरे। अर कने संपत्ति ही जको है खोई ली। अच्छा। धान बीत कोठारिया भरियोड़ा धान पचावा। हाँ। एड़ा अगला लिया जको है मामलो एड़ो हुयो हरेंद्र जी। अरे। के माँ और बेटा रे दोनों रे वास्ते पेट भरने रे जांदा पड़ गया। एड़ो मामलो हुयो जको माँ कह्यो रे बेटा, मैं तो हमें थारा पिताजी तुरत गियोड़ा। हाँ। अर घरूं बारे पग ई धरीजे को नहीं। तू बेटा आज तक रियो सुख में, अर एकाएक लाडको हो जणा भाई थने कदी घरूं बारे काढ़ियो को नहीं। ना तो कदी पड़ी माथे कियो, ना कदी मजूरी करी, अरे। ना कदी दुख देखियो। हाँ तो। हमें कीकर करां? हाँ। तो उण टेम रे मायने एक दिन माँ बेटा ने समझान कह्यो के बेटा, अरे। अबे तो भाई थारी आंखियां चानणो है। हाँ तो। बाप थका तो भाई थू ज्यूं करियो नी। हाँ। ज्यूं ई करियो बेटा, थने कदी लोटो ई भळायो को नहीं। पण हमें थने है जको हाँ। महाराज। अर जे आपां नी संभाळियो नी। अरे। तो बेटा आपां हां चौधरी रा बेटा। अरे। हर कोई आदमी तो अठी उठी मांग तांग नी चलाई ले। हाँ। पण बेटा आपां तो बो ही काम कर सकां को नहीं। 36 कौम आपणी आशा करे। आज तक आपणो हाथ भगवान री कृपा ऊपर ही रियो, पण नीचे किणी हाथ मांडियो को नहीं। इण वास्ते बेटा घणो थने कांई समझाऊं। हाँ। अर थारे आंखियां सामी अन घर रो है जको देख ले बेटा, घर खोलियो वेगो। अरे। के तो आपणी गवाड़ी पूरे एरिया में ही मानीजियोड़ी। हाँ तो। लोग आपणे घर री मिसाल देवता। अरे। के देखो भाई चौधरी रे अन धन रा भंडार भरिया, कोई कमी नी है। हाँ तो। पण बेटा पिताजी जावणो मामलो गड़बड़ होगो, खाता जको डूबगा। अच्छा। अर सेठ रो खातो हगळो धन मवेशी दी तो ही चुको को नहीं। अन बेटा हमें मैं तने घणो कांई समझाऊं। हाँ। घणो के मैं की अण में की सार को नहीं। हमें इण टेम रे मांयने बेटो कह्यो के मने की समझावण री मां जरूरत कोई नी, मने हैंग ठा है। अरे। पण मैं कमाई सारू दिसावर जाऊंला। अच्छा। अर मैं अठे पिताजी गियोड़ा जको मां मारू तो बड़ी मजूरी में जीव लागे को नहीं। के वठे चेरूं मेर देखूं जणा को पिताजी अठे बैठा हथिया करता, अठे बैठा हुक्को पीवता, अठे बैठा यूं करता। अरे। मने आठ पोर रे रे पिताजी री हर आवे। हाँ। इण वास्ते मां अठे मैं घर में मारो जीव लागे को नहीं। मैं जाऊं परदेस, बढ़िया धंधो मजूरी करन लेन आऊं। अर लावां जणा भाई सेठां रो खातो ही उतारां। अरे। अर पछे ब्याव शादी करां, बो ही खर्चो कठूं आई, बो ही कमावणो पड़ी। हाँ। तो मैं जाऊं इण हिसाब री कमाई करन लाऊं दिसावर ऊं। अरे। तो सेठां रो खातो ही चुकाई देवां। हाँ। अर ब्याव शादी होरो करां। अरे। अब यूं कर परो अर ओ लड़को बोलियो, मां यूं करजे तू, एक घड़ी रात रेवे नी, हाँ। 3 घंटा, सुबह री 4 बजिया। अरे। उण टेम में तू उठ जाजे। अच्छा। उठन और तने कीं नी करणो, बढ़िया सात बाजरी रा रोट बणावणा। अरे। सात होगरा बढ़िया पोप परा। अच्छा। अर तू मारे हाथे भातो घाल देजे। क्योंकि परदेस कमावणे जावां जणा बढ़िया भाता रा हुगन हुया करे। अच्छा। अर घरूं भातो लेन जाया करे, रस्ते रे मांई दिसावर जावे। हाँ। और रस्ते में जीमे जणा भाई भाता रा हुगन हुया करे। अरे। अर कोई भी अड़ोस पड़ोस हुई, आपणे मिनखां ऊं घणी राख्योड़ी है। अच्छा। बढ़िया एक दही री जावणी भराई परी। अरे। और दही लिया जे जको भाई घरूं बारा दिसावर बीर वे। अरे। अर घरूं दही जीमन बीर वे जणा हुगन नामी हुया करे। अच्छा। एक कुलड़ियो बढ़िया भरियोड़ो दही रो न हात होगरा री व्यवस्था कर देजे। अरे। पछे मैं जाणूं न मारो काम जाणे। हाँ। दूजो मारे कीं जोईजे को नहीं। तो आपने को बाबा री गवाड़ी रो चानणो। अरे। अर नामो ने नी बदाऊं। हाँ। तो मारे नाम रे माथे तू जूती मार देजे। अरे। बेटो कांई कह्यो? हाँ। जेड़ो पिताजी रो नाम हो एरिया में। अरे। और परिवार रे मायने मां उन्नो ही बत्तो जे पाछो ठरको। अरे। अर घर गवाड़ी रो जे नी जमाई दूं नी। अरे। तो तू मारे नाम लिखन नाम रे माथे जूती मार देजे। अरे। आ बात बेटो कही है, तो चौधरण री आपने को मां रे आंख्यां रे मायने आंसू आय। अर मां बोली, बेटा देख, बगत बगत री बात है। अरे। आखा गांव ने मैं छाछ पुरवती। अरे। भाई पूरा गांव रा छा लेवण वास्ते कुलड़ियो लेन आपणे उठे आवता। आवता। क्यों गायां भैंसियां घणी ही, धीणो घणो ही हो। अर पूरा गांव ने बेटा मैं छाछ पुरवती ही। पुरवती। पण भाई देखो, बे तो हमें बातां जाती री। हाँ। अन आज घरे मायने टीकी देवणे वास्ते घरे मायने धीणो है को नहीं। एक छोड़ 10 पारियां मांगू नी। हाँ। तो ही मने कोई नी नटे। अरे। अरे दिसावर में बेटा हावचेती राखजे। अरे। अरे सो चौधरी रो बेटो तो दो ही घड़ी अंदर अंदर है। हाँ। अरे उठ परो न हात होगरा हाथे आपने को भाता रा बांध लिया है। बांध लियो। आ कुलड़ियो भरियो दही आपने को हाथे बांध लियो है। अरे। और ले भगवान रो नाम और मां रे चरणां में कर नमस्कार, नो तो अंदर अंदर ही घरूं रवाने हो गियो। हमेशा होगरा दही री जावणी ले रवाने हुयो है। हाँ सा। तो गांव वो आपने को, अरे गांव रे बारले पाड़ी गेट न सेठ रो आपने को तीन मंजिल हवेली बणियोड़ी। हाँ सा रे। अब हरेंद्र जी, सेठ रे तीन मंजिल हवेली बणियोड़ी। हाँ। अर चौधरी रो लड़को तो पादरो ही जाय परो अन सेठ रे घर रे ही जा परो आपने को डेरो जमायो। अरे। अरे खूंटी टंकियोड़ो आपने को लाव मांगी। हाँ। लाव मांगी। अर घणो बाज करियो। सेठ कियो रे चौधरी परदेस जावे। अरे। अरे लावरो कांई करी तू बेटा बाप, मोटो रस्सो पटियोड़ो सेठ रे। कयो सेठां मैं जाऊं दिसावर। हाँ। अर म्हारे हाथे जोईजे। हाँ। जको आ लाव है जकी खूंटी में टांक्यो, लाव केवे मोटे रस्से ने जाडो पटियोड़ो। अरे। अब वो रस्सो मांगियो, घणो बाज करियो नी, तो सेठ बीने लाव झिलाई दी। अरे। अन ऊंटे ऊपरां आपने पूगो जको खांधे रे माथे तो लाव ले ली है। हाँ। अर वो गेड़ो पलेटियोड़ो काख में घाल लियो है। अरे। अरे चौधरी रो लड़को तो खड़ा खड़ा मार्ग पकड़ लियो। हमेशा मार्गा मार्गा हालियो आपना को। अरे। अरे धीरे धीरे बेवतो बेवतो जावे। जावे। अरे जावतो आपना को। अरे पल्ले रे मायने होगरा जावणी बांध्योड़ी ही। अरे। एक खांधे भातो, एक खांधे लाव। हाँ। अर चौधरी लड़को बेतो बेतो गांव 3 कोस अळगो गयो। अरे। तो 3 कोस रे माथे हरेंद्र जी एक भूतां री मोटी बावड़ी। हाँ। ओ बावड़ी रे माथे जार बैठो। अरे। अरे पाज रे माथे हगळो बो कने अड़कंजो हो जको धर परो और भातो खोलियो। अरे। अर होचियो बढ़िया हिरावण करलां। हाँ तो। ठाम दूजा कने नी तो किए कोनी, दही री जावणी घणी मोटी है। अरे। अर हाथी होगरा मायने चूर। हाँ सा। अरे करका जीम लेवां जणा पछे 2 दिन री टेंशन खत्म हो जाई। अरे। अर पछे भाई कहनी आगे परदेस जावां, भगवान चांच दी तो चुगो देई। अरे। हमेशा वो तो आपरे भातो खोलणी तैयारी करी है। करी है। अन घड़ी आधी घड़ी रात जिते बाकी ही कि वो तो 3 घंटा अंधेरे में निकलियो। अच्छा। 1 घंटो रात बाकी। अरे। अन वो तो अंधेरे अंधेरे उण बावड़ी रे पाज रे माथे जातो रियो। गयो। अन एकाएक होगरा री गिणती करतो जोर ऊं बोलियो। बोलियो। के एक खाऊं, दो खाऊं, के हाथां ने गटकाई जाऊं। अच्छा। जणा बावड़ी ही पाणी री ऊंडी असी पुर। हाँ। अर मांई पागोड़िया लागोड़ा। लागोड़ा। अरे हरेंद्र जी, बावड़ी पाणी भरिया भोळा खावती ही। अरे। अरे। अर की चौधरी रे लड़का री बोली भारी ही। हाँ। अर वो भारी आवाज में बोलियो। बोलियो। मन में विचार करियो के भाईड़ा रस्ते बेता की खन्ने राखां, बचत राखां, के हगळा एक हाथी जीम लां। हाँ। ओ तो बे होगरा गिणे, अर आंजे आंजे बोलियो, एक खाऊं, दो खाऊं, के हाथां ने गटकाई जाऊं। अरे। तीन बार वो जोर जोर इण हिसाब ऊं बोलियो। हाँ। अरे तीन बार जोर जोर ऊं आपने कू खेंगाटो करियो। अरे। खेंगारो करियो तो उणी बावड़ी रे मायने हात भूत रेवता हरेंद्र जी। अच्छा। अरे हाथां ने गटकावणी बात सुणी है। अरे। तो सुणते ही बे हातू ही भूत हा जको थर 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 धूजण लाग यो। हातू ही भूत कियो रे, अजे तो घड़ी रात है। आसो। ए राव, अपणे माथे कोई भूतां रे ऊपर कोई महाभूत आईगो। आईगो। जणा आपां ने हाथां ने खावणी बात करे। आसो। अरे भाईड़ा, हमें तो मरणा में की खामी है को ना है। देखो ते दुष्टी एक दो ऊं धापे ही कोनी हो तो के हाथां ने गटकाई जाऊं। अरे। अरे हाथां ने गटकावणी बात करे। हाँ। तो ही भूतां रो मुखियो थोड़ो घणो गाढ़ राखियो, बा हाथां में एक मुखियो थरपियोड़ो हो। आसो। वो कह्यो रे गाढ़ राखो, यूं कीकर खाई जाई हाथां ने? हाँ। एड़ो केड़ो लांटो है। अरे। अर वो हैंठी छाती करन ठोकी दाकल। हाँ। कह्यो कुण है रे? अरे। कुण भाई पादरे माथे? हाँ। कह चौधरी रो बेटो आपना को उठे बैठो बैठो ही। हाँ। अर पाछी हवाई दाखल करन पूछ्यो। अरे। के मैं तो हूँ जको हूँ, अबारू थाने पतो पड़ जाई। हाँ। पण थे कुण हो बावड़ी में बोलो जको, आ बताओ। अरे। मैं तो हमार बताऊँ नी। हाँ। बतावते थाने ठा पड़ जाई, ना हुणते ही थे ऊभा ही रो को नहीं। मैं हूँ जको तो बताई दूँ, पण थे कुण हो बा बताओ। अरे। तो चौधरी रो बेटो आपने को। हाँ। अर इण प्रकार पूछ्यो हो। अरे। के वो भूतां रो मुखियो बोलियो के भाई रे, मैं तो भूत हां। हाँ। हैं? अरे। के मैं तो भूत हां। के चौधरी बोलियो, थे भूत हो, जणा मैं भूतां रे ऊपरलो महाभूत हूँ। अरे। अरे घणा दिन हुया थाने खेला करता ने। हाँ। अन आज थारी बारणी उतारिया नी छोड़ूं। अरे। तो म्हारो नाम ही चौधरी है को नहीं। आ करन चौधरी ठोकी दाकल। हाँ। क्यों लड़का ने ठा पड़ गई कि हात भूत है। अरे। भूत तो एक ही घणो मिनख ने मुड़द मार दे। अरे। अर हात है रे भाई, वडेरा कह्यो कि डर रे आगे जीत है। अरे। डर है, डर ने जको जीत लियो नी। हाँ। डर रे आगे जीत है। अरे। और जो डर गया वो मर गया। अरे। ए बात इने पिताजी कनूं हुणियोड़ी ही। हाँ। अन ओ महाभूत रो नाम हुणियो। अरे। अर चौधरी कियो, हमार थानी बारणी उतारूं, आ कहते ही मुखिया रो काळजो फड़के चढ़ गियो। अब उण भूते ने मुखिया रो काळजो फड़के चढ़ियो हरेंद्र जी। हाँ। एन डरतो डरतो केवण लागो। अरे। के महाभूत हो तो थारी हेलाणी बताओ। हाँ। अरे नीतर है जको भाई म्हे म्हारी हेलाणी बतावां। हाँ सा। थे को के म्हाने भूतां रे ऊपर थे महाभूत हो। अरे। जणा थानी हेलाणी कठे, हेलाणी बताओ। हाँ। के आ कह परो न मुखियो आपरे डील ऊं एक जूं तोड़ी। अरे। अर जूं तोड़ परी न ऊंची बगार बोलियो के म्हारे तो देख लो इतनी लांटी जुआं है भूत रे। अरे। आ बात कही न का चौधरी रो बेटो अवळ ध्यान हूं देखियो। हाँ। के जूं हचणी मींडका जिती लांटी। अरे। के भूत ही लांटा है, जणा बस भूतां री जुआं ही लांटी वे। हाँ। ओ एक जूं माथे मूं पकड़ पाणी में पटकी तो डबड़को पा दियो। अरे। कह्यो देख लो सा, म्हारे इतनी मोटी है जको जूं है। हाँ। का उण टेम रे मायने। अरे। अर जणा वो पूगो जको खेला रो पल्लो बांध। हाँ। एन काचबा ने खोलियो। अरे। क्यों रस्ते बेटे चौधरी ने काचबो लाद गो। हाँ। जणा होच्यो भाई कदी नाडी तालाब देखा नी। अरे। पाणी में छोड़ देवां। हाँ। चौधरी रे खेल रे पल्ले काचबो बांधियोड़ो हो, बठूं बावड़ी थोड़ो गळगो लादो हो। हाँ। चौधरी खेल रे पल्ले खोद काचबो। हाँ। एन हरेंद्र जी काचबो हिरकायो उण बावड़ी रे मायने। अरे। एन हिरकावते काचबो रा बंदा हो, एकदम हबीड़ बोलियो बावड़ी रे मायने। अरे। एन हाथी भूत लग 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 धूजण लाग गया। के बड़ा आपणी तो जूं है मेंढका जितीक, एड़ी महाभूत रे तो जुआं है काचबे जेड़ी जेड़ी मोटी। अरे। एड़ी मोटी ने जुआं है जणा तो आपणी भूत बड़ो लांटो है। हाँ। अर बड़ो खतरनाक है, आज जीवता छोड़े को नहीं। अब हरेंद्र जी उण टेम रे मायने भी काचबा ने थरकायो। अच्छा। अर बोलियो, सा देख लो, आ म्हारी जूं इतनी लांटी है। अरे। के इण जूं ने देख परा न मुखिया री तो एकदम छाती बैठ गी। एन कियो भाईला, हाँ, अर है तो कोई महाभूत, ईं में तो कोई कमी को नहीं। एन हुण तो धके कीं बोलीजणो ही को नहीं। अब कीं नी बोलीज्यो, उण टेम रे मायने एक दूजा भूत आपने कोई हिम्मत कर। हाँ। अर पाज रे माथे जोर खेंखारो करियो। करियो। अर खेंखारो कर परान बोलियो, सा देख लो, म्हारे खेंखारो इतो लांटो आया करे। हाँ। के चौधरी रो बेटो एकदम हवळ आपने को ध्यान देखियो। हाँ। देखियो उण टेम रे मायने एक आपने को गुलाठी। अरे। अरे कुलड़ी भरीज्योड़ो आपने को दही हो खने। अच्छा। ओ पूगो जको बिने मायनूं आधो दही ले परो। हाँ। अर देखियो पाज रे माथे तो अठी कमी कीं है को नहीं। अरे बो दही कासी भा पाज माथे बिखरोड़ो देखियो है। अरे। अरे चोर तो थर थर धूजण लाग गियो। के बोला कोई बात रे मायने हो तो वार ही नी देवे। अच्छा। अरे हाथा रे गळे रे मायने ठसको। अरे। अरे बांरो तो बारे निकलीज्यो को नहीं। ए कह्यो रे भाईला मामलो बड़ो खतरनाक है। हाँ। कह धूजोड़ा भूत री छाती बैठगी। अरे। एन उण टेम रे मायने तीजो भूत भळे हिम्मत करन आपरे डील रो एक रूंग तो तोड़ियो। हाँ। एन बारे फेंक न बोलियो। अरे। के सा म्हारे रूंगता है नी। हाँ। इत्ता जाडा हुया करे, इत्ता लांटा हुया करे। अच्छा। अर तू महाभूत है जणा बता थारे रूंगता केड़ाक है। अरे। उण टेम रे मायने एकदम अरे चौधरी रे खने बो लाव मोटोड़ी लियोड़ी थी। अरे। अरे काली ऊन ऊं बणायोड़ी ही आपने को। हाँ। ऊनो लांबो तोड़ परो दो एक हाथ बिण मायनूं लाव रे मायनूं टुकड़ो। हाँ। अरे तोड़ परो आपने को। अरे। एन वो बिना आगे फेंकियो। हाँ। कह्यो देख थारे तो इतो रूंगतो, म्हारो रूंगतो देख। अरे। अब मोटो रांडू बटियोड़ो हो जेवड़ो। हाँ। अरे जेवड़ा रो हरेंद्र जी बो दो एक हाथ रो टुकड़ो देखियो, कालो कालो पाणी माथे तिरतो। अरे। अरे भूत होच्या रा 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 रा, इणा रूंगता एड़ा मोटा है। अरे। अरे चौधरी रे बेटा रे पग ती तो 80 पुर लांबो थांटा बा लाव ही। असो। एनो तो पूगो जको उण लाव ने है ज्यूं मायने थरकाई बावड़ी में। अच्छा। अर बोलियो सा म्हारे रूंगता री बटियोड़ी है नी। हाँ। आ चोटी है। अरे। आ देख लो मैं केड़ी मोटी है। हाँ। अर एड़ा शरीर रे माथे है जो कि कई चोटियां ऊभी है। अरे। का बावड़ी रे मायने, अरे लाव पड़ते ही आपना को एड़ो हमीदो उड़ीज्यो। हाँ। के भूतां रा एकदम तेज छळीजगा। अरे कियो रे बैड़ा अणचींती मौत आई, जिणे मायने आज कीं घाटो है को नहीं। अरे। भूत कियो आज हाथां नी ओगट खाई। हाँ। अर हाथां ने खाई, आज मारिया बिना नी छोड़े। अरे। अर बिंदो ठंभ ताई चौधरी रो बेटो। हाँ। अर होगड़ा गिणतो भळे बा आगे ईज राग काढ़ी। अरे। के एक खाऊं, दो खाऊं या हाथां ने गटकाई जाऊं। अरे। अर आ बात हुणी तो भूत तो धके की बात करियो को। नहीं। भूत कह रे भाई, इण कनूं तीन सबूत ले लिया। हाँ। अर तीनों में यो तो आपण ऊपरे पड़े। हाँ। अर जुआ आळा मामले रे मायने तकड़ो, हाँ। खेंखार थूक्यो तो ही तकड़ो। अरे। अर बाळ बतायो तो ही तकड़ो, एड़ा एड़ा जड़ा इण बाळ है, रांडू जड़ा जड़ा। अरे। बेरो इंचना री लाव हुवे जड़ा। हाँ। तो एड़ा तीन प्रमाण दिया पछे भूत तो आगे की बात करियो को। नहीं। होच्यो भाईड़ा डाकी। हाँ। अर आपणे को किणने खावेला अर किणने छोड़ेला। अरे। अर आज ओ हाथां ने गटकाया टाळ तो किणी भांत ओ धापे को। नहीं। अर देखां भाईड़ा इने कीं न कीं मोटो लोभ देवां। हाँ सा। जे वो लोभ रे मायने आ जावे, अर वो लोभ ले लेवे अर आपां ने जीवता छोड़ दे तो कितो बढ़िया रेवे। अरे। जणा एक भूत आपणे को हाथ चेंटियोड़ो बिचारा रो। हाँ। अर की वो चौधरी री दाखल हूं माडी गळो चिपगो। हाँ। एन वे ज्यूं बोलियो। अरे। के भाईड़ा म्हे तो हाव भूत हुगला हां। हाँ। अर कई कई दिनां तक हिनाणी करां को। नहीं। मेल रा काठिया जमियोड़ा है अर महाभूत जी म्हाने खान क्यूं थारे मूंडे रो हवाद बिगाड़ो हो? हाँ सा। तो के तो कह री आपने बहुत बढ़िया एक चांदी रो एड़ो बढ़िया जोरदार कड़ाव है म्हां कने। हाँ सा। अर वो कड़ाव लियो दे दां थाने। अरे। अर जिणे मायने मते ही आपने को चावे नी। हाँ। जेड़ा 32 सारणा 33 भोजन बणे। अरे। भूत कांई कियो, म्हां कने एड़ो कड़ाव है चांदी रो। हाँ। वो कड़ाव घरे ले जाई परो, बढ़िया भट्टी खोद माथे चाढ़ दे। हाँ। अर माथे पड़दो ओढ़ाई दे अर बिण मायनूं ले ले न भली चावे जिता गांव जिमाड़ो। अरे। पण बिण मायनूं जीमण रो कोई माप ही आवे को नहीं। एड़ा भूत कयो म्हां कने वो कड़ाव है अर महाभूत जी वो थाने म्हे भेंट दे दां। हाँ। जको थे बिण मायनूं मन आवे नी। अरे। जेड़ी जेड़ी चीजां काढ़ काढ़ खाजो, थे मन में चावो के आ चीज जीमणी मन में, बा ई उण कड़ाव मूं निकळ जाए। हाँ सा। तो मन मनचायो भोजन देवण आळो म्हां कने एक बहुत बढ़िया चांदी रो कड़ाव है। हाँ। अर चाहे लाख आदमियां ने जिमाड़ो तो ही भोजन नीठे को नहीं। वो थाने दे दां बापूड़ा अर म्हाने जीवता छोड़ दो। हाँ। तो उंडे में रंज जी भूत घणी घणी लटा पोरियां करी ही। अरे। जणा जार नीठ चौधरी रो बेटो मानियो हो। अच्छा। और वो चांदी रो कड़ाव लियो बे बिण मायनूं बावड़ी मूं बारे फेंकियो। फेंक्यो। अर चौधरी तो है ज्यूं बिण अधरो अधर जीम गियो। कयो वाह भाई, कोई बात कोनी। हाँ। कड़ाव लियो दे दियो जणा आज थाने जीवता छोड़ूं। हाँ। और वो तो कड़ाव लियो लेन पाछो राजी राजी रवाना हो गियो। कयो भाई, हमें आगे हाल कमान कांई करणो? हाँ। भाई, म्हे पेट रे वास्ते मजूरी वास्ते जावता। हाँ। अब इमें मन मनचायो भोजन घणा ही निकळे जको आपां तो तरह तरह री मिठाई री दुकान खोल लेवां। अरे। और बढ़िया मिठाइयां बेचां। हाँ। लाखों रुपया कमावां, सेठां रो खातो ही उतार देवां, घर ही चलाई लेवां। हाँ। अरे बावड़ी थोड़ी अळगी भा। अरे। अरे एक बड़लो। हाँ। बड़लो हो तो आपणे को दिन आथमियो नी। अरे। जिते उण बड़ले री छिया में बैठो रियो। हाँ। क्यों होच्यो अब सुबह हुगना दिसावर बीर हुया। अरे। अर लोग देखी जणा लोग हंसी, कही रे भाई चौधरी दिसावर कमावणे गियो। हाँ। अर बेगो घणो आयो। अरे। इण बिचे आपां दिन थका घरे हालां को नहीं। ई बड़ला हेठे दिन बधाई दां, दिन बधिया पछे हालां। हाँ। अन वो रात रा छाने ओले गांव रे मायने बड़णी चावतो हो। अरे। क्यों चौधरी ने ठा। अरे। के अंदर अंदर ही तो गांव में निकलनो और अंदर ही पड़िया ही बड़नो, ताकि किणी ठा नी पड़े भाई बारे गियो के घरे ज है। अरे। एन घड़ी दो रात ढली। अरे। उण टेम रे मायने कड़ावलियो ले लियो है। अरे। अर आपणे को कड़ावलियो लेर खातो खातो रवाने हुयो। हाँ। रवाने हुयो तो आपणे को हर घर में उण टेम रे माय हरेंद्र जी कठे चारणा। हाँ। अर वो बोरायती सेठ हो नी। अरे। उण सेठ रे घर रे मायने चारणो देखियो। हाँ। तो एक कड़ावलिया रो तुमार देखणे वास्ते। हाँ। अर वो सीधो सेठ री हवेली में जातो। यो। बिल्कुल भोळो विश्वासी आदमी हो चौधरी रो लड़को। हाँ। आ नी होच्यो रे एड़ी अनमोल चीज है, मैं सेठ ने क्यों बताऊं? हाँ। अर बताऊं तो सेठ म्हारे कन थोड़ी छोड़ी। अरे। ओ कयो देखां तुमार लेवां काम करे कि नी करे? हाँ। अर उण टेम रे मायने बोरा ने जाय। हाँ। अर बा बावड़ी वाली भूताणी है नी। अरे। जको आपणे को दूजी बात तो एक ही नी बताई। अरे। पण मनसा करते ही कळवलिया रे मायने पांचू पकवान मती त्यार वे, बा बात बताई। भूतां ने कीकर हराया, कीकर करिया, बा बात नी बताई। हाँ। पण बा कळवलिया में कांई करामात है जिकी बात बता। अन बोरो आ माया देख परो न बड़ो इचरज में पड़ियो। अरे। एड़ो कळवलियो अपणे कने वे तो सेठ कियो बहुत बढ़िया नी, गांव में कीं नी ब्याव ओसर मोसर कीं वे नी। हाँ। तो कहता भाई सामान सट्टो ले जावणो काम कोनी, सीधा पकवान ही ले जाओ बणियोड़ा ही। अरे। और इण मायने तो आपणे को पांचू पकवान मती त्यार वे। हाँ। अन बोरो आ माया देख परो न बड़ो इचरज रे मायने पड़ियो। हाँ। अन इचरज रो पछे आपणे को लोभ आपणे को आयो इतो। अरे। कियो भाई इण कळवलिया रे पाण तो आपां अन लाखों रुपया कमा सकां, लाखों री माया भेळी कर सकां। अरे। अर हमें तो काळ दुकाळ पड़ जा तो होच को। नहीं। पूरे देश ने टंको टंक जिमाई देवां। हाँ। अर जमानो विया आपणे को पछे पइया वसूल कर लां। अरे। गांवरा ने कह दां भाई काळ पड़गो तो कठी जावणो काम कोनी, सुबह शाम पांचू पकवान मैं जिमाऊं। अरे। अर 12 महीना रो गरोचिया आई परान भाई धान पाके जमानो वे जणा हिसाब कराई देजो। अरे। सेठ कहे, ओ तो काम बहुत बढ़िया है। हैं, ब्याव हुया, मोसर हुया, अर जीमण जूठण नो आपां ठेको ले लेवां पूरो हीज। अरे। जकनी ब्याव शादी वे नी। हाँ सा। उण सेठ होचियो आपां ठेको ले लेवां खाणे रो है जीमी। अरे। के भाई जित्ता आदमी आई, आदमी माथे खाणे रो पइयो कर देजो अन बित्ता रुपया दे देजो। हाँ सा। हमें सेठ तो वो कळवलियो देखियो है, अर मन में कई कई प्रकार रा भावारथ बांधणा हरू कर दिया। अर कियो भाई काळ दुकाळ में जिमाई देवां, जमानो वे जणा नाणो वसूल कर लेवां। अरे। ब्याव मोसरे मायने जिमावणो ठेको ले लेवां। अरे। अन हगळा ने हाँ करता जिमाई देवां। हाँ। अरे खर्चो खातो कीं वे को नहीं। कीकर ई कहणो कळवलियो है नी। जको भाई हमें डावां नी जणा बात बणे। अरे। अर ओ तो चौधरी रा बेटा ने भरमाई परो। अन आपणे को भरमाई परो रात रा बठी ढाब लियो के अठी रुक जा। अच्छा। अर भाई चौधरी म्हारे प्रेमी यार, तू म्हारे प्रेमी रो बेटो और दिन रे पधाण घरे आईगो। अरे। तो भाई चौधरी रा लड़का म्हारे नेम है, सेठ कह्यो। अच्छा। सेठ कह्यो भाई चौधरी रा लड़का म्हारे नेम है, दिन बदिया कोई घरे आ जा बीने मैं भूखो जाण दूं को नहीं। इण वास्ते आज हमें अठी रुक जा, अठी हथी करां, बढ़िया कमरे में माचो डाल दियो। अरे। अर सेठ चौधरी रा बेटा ने आपरे खने राख लियो। अन वो तो तचक्योड़ो बैठो ही जो। हाँ। अन घड़ी डेढ़ रे उपरांत ताको राख। हाँ। अर कळवलियो आपणे को डावण सारू आयो। आयो। जणा चौधरी रो बेटो तो नेग में घोर खांचतो क्यों बढ़िया जिमाई। अरे। अर चौधरी ने हाणियो, चौधरी ने बढ़िया नींद आयगी, क्यों पेंडो करियोड़ो 3 कोह गयो। हाँ। 3 कोह शाम रा पोर आयो हो। आयो। अर सेठ बढ़िया जिमान हाणियो, चौधरी ने नींद आई। हाँ। के नकली आपणे को एल मुनीम रो बेड़ो रो बेड़ो कळवलियो। अरे। हागे जिते माप रो। हाँ। क्यों सेठ रे बडेरा हाथ रा कई कळवलिया घर में पड़िया हा। अरे। अर बेड़ो रो बेड़ो दूजो कळवलियो लाई परो। हाँ। अर चौधरी हुतो जकने माचा हेठे आपरो कळवलियो मेल्योड़ो हो। अरे। अर बठे कळवलियो मेल दियो। के अंदर अंदर ही वो तो आपणे को झिझकन बैठो वियो चौधरी लड़को। हाँ। अन सेठ ने बिना बताए ही आपरो कळवलियो हो जको खाक में घाल परो। हाँ। अर सीधो ही घरे रवाने हो गियो। आ पीर हुयो न माँ री हेंदी बोली हुणी। हाँ। अर आंगणा में जावता बोली और माँ कियो रे बेटो तो दिसो रे गियो। अरे। बोली की नी आवे। हाँ। आ बोली हुणती माँ आडो खोलियो है। अरे। अर कियो रे बेटा पाछो रे पाछो बेगो घणो आयो, तू तो कियो दिसो रे जाऊं। हाँ। काई कारण है बेगो कीकर आयो? अरे। जणा बेटो मुळकने कह्यो। हाँ। के भाई वो तो एक दिन रे मायने आखी दुनिया रो पेट भरे नी। अच्छा। जित्ती माँ मैं कमाई कर ली, पछे दिसो जावणो काई काम है? हाँ। अरे पछे माँ वो किणी बात रो भेद राख्यो को नहीं। ए नरेंद्र जी हगळी बात मांडन पूरी री पूरी माँ ने बताई दी। हाँ। पण माँ ने विश्वास नी हुयो। अरे। जणा दोनूं माँ बेटा पकवान सारू घणी आपणे को मसावां दर्शाई। हाँ। पण कळवलियो तो आव खाली रो खाली रियो। अरे। भूत कह्यो ज्यूं ज्यूं माथे चादर ओढ़ाई दी। हाँ। और ओढ़ान कह्यो भाई माँ बेटा रे वास्ते बढ़िया भाई रबड़ी आला घेवर है, रसगुल्ला है। अरे। और गुलाब जामुन, काजू री कचली होणी चाहिए, दो सब्जी, गरम गरम पुड़िया। हाँ। अब यूं कन पल्लो ऊंचो लेन हाथ घाले तो हाव कळवलियो खाली। अरे। मायने बड़े कीं निकले को नहीं। क्यों कळवलियो तो घणो ही सच्चो हो, पण सेठ बदल दियो। अरे। अरे रचना देखी तो चौधरी रे लड़का रो मुंडो उतर गियो। अरे होच्यो रे बेटा भूत आपणे मायने छळ करियो है। हाँ। अर आपणे को लड़का ने इतनी रीस आई भूतां रे माथे। हाँ। के मारो ही छळ करियो। अरे। अन बो तो बाई हागी ज पगां आपणे को हाथ होगरा ले परो। हाँ। अर पाछो रो पाछो रवाने हो यो। अब रवाने होयो, बावड़ी री पाजरे माथे बैठ र बा हागी ऊंची आवाज रे मायने बोलियो। हाँ। के एक खाऊं, दो खाऊं कि या हाथां ने गटकाई जाऊं। अरे। अरे भूतां रे तो पाणी रे मायने परसेवो आ यो। अरे डरते डरते, धूजते धूजते कियो रे बाबूजी बख्शो, अन्नदाता म्हाने बख्शो। हाँ। अन अगर म्हारूं कीं चूक होगी वे, अरे। तो भाई माफी करो। हाँ। अर कोई गलती हुई वे तो बताओ, म्हां तो आपने बहुत खुश कर मेलिया। अरे। के चौधरी रा बेटा रा तो आपणे को। हाँ। अने एकदम रीस तो आयोड़ी जी। अरे। अन वो तो कीं हंको राख्यो को नहीं। अन डकार तो ही बोलियो कि भाई म्हारे हाथी थे छळ करो। हाँ। अर थाने थोड़ो घणो तो ख्याल राखणो हो। अरे। के चौधरी बड़ो सच्चो और ईमानदार आदमी है, इणां के हाथे धोखो कीकर करां? अच्छा। अरे थे कांई, थारा भाई गनायतां ने मैं मारिया टाळ छोड़ूंला को नहीं। हमें चौधरी धमकी दी भूतां ने। कह्यो इतने दिन तो मैं थे हाथ नी, इण बावड़ी में थाने ज मारणी रे दिल में ही। अरे। पण हमें तो थारा भाई सेण गनायत और वेता तक थारी पूरी भूतां री समाज नी छोड़ूं को नहीं। म्हारा ती धोखो। हाँ। कह भाई हुण ने तो आपणे को। हाँ। अरे भोपा डबरी करिया, सेवट मानणो ज पड़ियो। पड़ियो। चौधरी घणी आपणे को धसला दीवी। हाँ। उण टेम रे मायने भूत कह्यो, म्हाने मारो मती। हाँ सा। और हमकाल मैं थाने एक एड़ी बकरी देवां। हाँ। जको बा होने री ज मिंगणियां करे। अरे। अरे होने री मिंगणियां करे ज्यूं भेळी कर बगड़जो। हाँ। अर बेच बगड़जो चौधरिया, थाने कोई बात री कमी आवे को नहीं। उण टेम रे मायने अर पूगा जको बा बकरी जिला दी। अर कह्यो सा तूमार जोई परा, अर पछे आपरे हाथे ले जावो। के उण टेम रे मायने आपणे को अबे भूत तो बा बकरी देन लारो छोड़ायो, चौधरी बकरी लेन पीर हुयो। हाँ। अरे बेतो बेतो एन गांव रे गोरवे आयो न बा हागी सेठ री हवेली। अरे। हवेली कनूं बकरी ले निकल लागो और के सेठ हामी देखियो। अरे। सेठ हामी देख परो न कह्यो रे चौधरी। हाँ। घरे कने आयोड़ो टळियो टळियो जावे। जावे। हाल भाई घरे। अर म्हारूं वे जेड़ी थारी मनवार करां। करां। अर वो मनवारां कर परो सेठ पूगो जको मांडी चौधरी लड़का ने हवेली में ले गियो। अर कह्यो रे भला आदमी, अर यूं तू परबाईरो परबाईरो कांई जावे? जावे। म्हारे प्रेमी चौधरी रो लड़को। हाँ। अर सेठ री हवेली आगे करे आईगो न भळे परबाईरो जावे। जावे। मैं तो ठंडा कितो मनवारी हूँ, हर कोई ने यूं जाण दूं को नहीं। जका में भाई थारे न म्हारे तो नी, हाँ। पीढ़ियां रो हीर है। हाँ। क्यों लेण देण है? अर कई खाता लिखियोड़ा है। अरे। ए राम जाणे खाता कद चूकी, कद नी चूकी, तो चौधरी आपणे पीढ़ियां लेण देण है। हाँ। अरे भाई धीणा री अड़गी है। अरे। तो तू मने क्या देतो? हाँ। एक री ठोड़ थारे हाथ है जिको गायां, भैंसियां, अर बकरियां लान खूंटे लाई परो न बांध देतो। अरे। बाड़े रे मायने लान झिलाई देतो। हाँ। अर भाई चौधरी जेड़ी थारी गवाड़ी है नी, अरे। बेड़ी गवाड़ी में आ बकरी ओपे को नहीं। भाई बढ़िया धीणे वास्ते कोई गाय भैं लावतो तो कीं कोनी, माँ बेटे दूध दही जीमता। हाँ। पण बेटी रा बाप, अर आ कांई लायो बकरी। अरे। आ बकरी भाई चौधरी रे थारे गवाड़ी रे मायने ओपे को नहीं। जणा चौधरी रो लड़को कह्यो, सेठां थाने तो ठा ई कोनी। हाँ। आ कोई मामूली बकरी थोड़ी है। अरे। तो के आ बकरी एड़ी है, होने री मिंगणियां करे। हाँ। आ कह्यो रे का सेठ मुंडो मसकोरन बोलियो। बोलियो। के वा रे चौधरी, वा रे चौधरी, वाकई में भाई गांव रा केवे। हाँ। के चौधरी तो बड़ा होशियार है, पण लड़को भोळो है। अरे। बा हागी बात करी, तू बकरी के तो होने री मिंगणियां करती रे। हाँ। अर भाई मने लागे थारी अकल बाम गी। चौधरी लड़को कह्यो, सेठां म्हारी अकल कोनी बमी, अकल थारी बमगी। हाँ। और हकीकत रे मायने म्हारा बकरी है नी, होने री मिंगणियां करिया करे। अरे। जणा वो बद बदन कह्यो। हाँ। के तूमार लियोड़ो बात भला झूठी कीकर वे सके? हाँ। चौधरी लड़को कह्यो, सेठां थाने विश्वास नी वे नी? अरे। तूमार ले लो। हाँ। जणा बोरो कह्यो रे बेटी रा बाप, कोई भूत पलीत है नी? हाँ। जको थारी पहला नजर बांध दी। अरे। निजर बांध ना बकरी करी तो रोज करे जेड़ी मिंगणियां है करी। हाँ। पण थारी नजर बांध दी नी। हाँ। जण थने बे होने री मिंगणियां दिखी। अरे। बाकी भाई बकरियां री मिंगणियां तो एड़ी ज हुया करे। हाँ। अरे होने री मिंगणियां करता आज तक ही देखी को नहीं। अपणे अठे एरिया में एवड़ रा एवड़ रिया। हाँ। अरे हाल तने बताऊं, आज तक ही किणी पूछ ले जे बकरी होने री मिंगणियां करी कांई। अरे। तो भाई अठे खूंटे बांध। हाँ। अर मैं इने चराऊं। अरे। चरान पछे देखूं देखड़ियां होने री मिंगणियां करे कि नी करे। हाँ सा। अब घणो वाद विवाद करियो जणे चौधरी लड़को ही कह दियो, कोई बात कोनी। अरे। कर लो, तुम्हारे देख लो। हाँ। अब बिना बताया ही उणने तो विश्वास हुयोड़ो हो। हाँ। पण मन री बात होठां दर्शाई दे। अरे। तो पछे सेठ ही कांई। हाँ सा। सेठ ने एक डाक वो चीजां लावे जिकी बड़ी ठावकी ठावकी लेन आवे। हाँ। पण सेठ तो बा बात है जिको केवे कोनी। अरे। अर कह्यो, भाई, मैं दिन रा मिंगणियां करे नी करे, आज को रात अठी रुक जा। हाँ। रात रा मिंगणियां करी जण सुबह देख ले मां। अरे। ए रात रा भळे वो तो आपणे कु। हाँ। अरे जुगती हूँ माचा रे पागा रे बा बकरी बांध दी है। बांध दे। अर चौधरी लड़का ने बढ़िया अच्छी तरह खाणो पीणो कराई। हाँ। अर सेठ बढ़िया गासिया पदना बिछाई तकियो लगान हाण दिया। तो आपणे कु घरे मां ने अर परचो बताया पहली वो तो आपणे कु झूठो पड़ जाए। अरे। चौधरी लड़को कियो, पहला अठी बकरी रो तुमार ले मां। हाँ। पहला कढ़ाई लियो, ले जान मां ने बतायो और बीं में तो खाणो पीणो निकलियो ही कोनी। अरे। जणा आपां मां रे हामी झूठा पड़गा। हाँ। इण वास्ते सेठ रे घरे रुकन तुमार ले लां जो बकरी री ठा पड़ जाए। हाँ। अने बकरी तो हदाबंद करे जेड़ी जो मिंगणियां करी। अरे। अर जणा वो आपणे कु मां कह्यो। अरे। के बेटा, अर मिनखां री दुनिया रे मायने जद मिनखां री पत उठगी, हाँ। तो भूत पलीतां री बात रो तू कांई हाथ माने। अरे। एड़ो मामलो बणियो, वो बकरी बांध हुई गो। हाँ। हूतो रात रा सेठ पूगो जो बा तो बकरी खोल परी। अरे। अन सेठ रे बंवारो ऊंडो बंवारा में बांध दी। हाँ। क्यों बा तो हकीकत में होने री मिंगणियां करती। अरे। और रातों रात सेठ दूजी बकरी लान बीने पागा रे बांध दी। हाँ। ओ दिन उगते ही बा बकरी लेन मां रे कने गयो। गयो। एन बकरी तो बे हागे जेड़ी मिंगणियां करे, क्यों मत बकरी बदलीज गी। हाँ। मां कह्यो, रे बेटा, आ कठूं लायो? कियो, मां, आ तो होने री मिंगणियां करे जकी बकरी है। अरे। कह्यो, बेटा, करे तो कोई नी। अरे। ए क्यों बा तो एवड़ मूं लेन आया सेठ बकरी, जण बा कठूं करे? हाँ। जणा मां कह्यो, बेटा, आज री टेम में मिनख है नी। अरे। जकां री बात माथे विश्वास कोनी रियो, कलजुग आयगो। हाँ। अर थू बेटा हमजदार वेन भूतां री बात माथे विश्वास करे। अरे। अर हाथ माने। हाँ। अब बाकी हगळा परपंच छोड़। अरे। अरे पाधरी पाधरी तू कमाई कर। हाँ। डोकरो जीवतो वेतो नी। अरे। तो बेटा मने दिन देखणा पड़ता को नहीं। अरे बाबा थका देखियोड़ा दिन ही अबे तो सपना ज्यूं लागे। अरे। मां कह्यो, बेटा थारा पिताजी जीवता नी। हाँ। जिते कदी मने ऊनो बायरो नी आण दियो। अरे। अर मारा घरे मायने दूध, दही, घी, पैसो, टको निटियो कोनी। हाँ। उधारो मांगणा आवतो तो मारे कने आवतो। दूध, दही, घी लेवण वाळा आवता जको अपणे घरे आवता। हाँ। अर बेटा देख, थारे पिताजी जावते केड़ो मामलो हुयो। अच्छा। बे दिन भाई मैं देखूं नी, जणा हपना आवे नी ज्यूं मने याद आवे। अरे। अर मैं होचूं भगवान, एड़ो जीवन में भळे कड़ी समय आई। हाँ। जको बेटा रे, आपण एड़ी भूतां री बातां माथे विश्वास नी करणो। अरे। अर आपण तो बढ़िया कमाई करणी। अरे। कमाई रो ध्यान राखणो, भूतां री विश्वास नी करणो। हाँ। पण बेटा रे माथे तो भूत आपणे को असवारी अर गांठियोड़ा हाथ हंटाई जे। हाँ। एन वो तो किणी हीक नी माने। अरे। अर बिना किया कह्या सुणिया वो तो पाछो रो पाछो रवाने हो गियो। अर बावड़ी री पादरे माथे बैठ। बैठो। अर धूस जमावतो बोलियो, एक खाऊं, दो ही खाऊं, के हाथां ने खटकाई जाऊं। अच्छा। अन भूतां ने तो आपणे कु। अरे। अर आपणे कु बाने तो ताव चढ़गो। अच्छा। कह्यो भाईड़ा, ओ हाचो लारे लागो, 3 दिन हुया। अर छोड़े ही नी। अरे। के बे एकण हाथी बोलिया अंदाता भळे क्यों? हाँ। अर आप पधारिया, आपने खुश करण मेलिया। अरे। अर बताओ तो खरी, मारो कसूर कांई हुयो? हाँ सो। अर जे खावणी जचगी है तो भाई खाई जाओ और पछे कांई करां। हाँ। मारे कने तो है जको बचिया मंचिया रूपी दो चीजां ही। अरे। कढ़ाई लियो, मन मंची भोजन देवण वाळो टेमो टेम मैं जीमता, मैं तो मरां भूखा। हाँ। अर वो ही थाने दे दियो। अरे। होने री मिंगणियां करण वाळी बकरी बा ई थाने दे दी। हाँ। अर भळे थे तो लारो छोड़ियो को नहीं। अर भळे आयगा अर इत्ती थारी मर्जी वेगी खवणी तो भाई खाई जाओ और काई। हाँ। जणा चौधरी रो बेटो एकदम भूतां ने री रे मायने गाळियां काढण लागो। काढो। अर कह्यो रे चंडाळा, अर थारी बात रो कीं भाई रे सिंधण है को नहीं। अर भळे थे भूत बाजो। हाँ। के नी भूत तो झूठ बोले को नहीं। अरे छळ करता जावो और थे डरता जावो। हाँ। ओ काई खिलको है रे? अरे। म्हारे थे छळ ही करिया जावो ने भळे डरिया ही जावो। हाँ। रीस तो एड़ी आवे के थाने एक गटका में हाथां ने खाई जाऊं। हाँ। के भूत बिचाळे आंगळियां अर ऊंची करन बोलिया। बोलिया। के सा म्हे बिल्कुल नाकुछ भूत हां। हाँ। अर म्हारा माथे नी रीस करो नी। अरे। तो इण मायने आपरो ज कुरब कायदो घटे। हाँ। म्हाने एक बात बतावो। अरे। के अठूं थे दोनूं चीजां लेन गया जणा पादरा घरे गया के बीचे मारग में कठी ढबिया? ढबियो। क्यों भूतां ने टेह पड़गी। हाँ। के चौधरी रे हाथे भाई आ महाभूत रे हाथे धोखो हुयो कीकर? हाँ। भाई कड़ाई लियो दियो जको आचो। हाँ। बकरी दी जको आची। अरे। तीजी बार ए भळे आन किड़े करी जणा भूतां ने टेह पड़गी के भाई आं में महाभूत में कीं न कीं धोखो वे। हाँ। बे डरता बावड़ी में ज बोले, बारे निकळती छाती नी पड़े। अरे। बारे निकळी बीं भूतां ने ठा पड़े कोनी के आगे चीज केड़ी है। हाँ। अर बावड़ी माथे जावे जणा उणने ठा के आपां तो एक अर भूत है हात। हाँ। जणा बो भूतां ने केवे, भाई, मने थे देखो नी, हाँ। थारो काळजो फाट जा। अरे। जणा मैं छोटो रूप करन आऊं बावड़ी माथे। अरे। या मोटो रूप वाळो म्हारो थे जून रूंगतो न देखे ही जा। हाँ। थाने ठा ई जे भयंकर रूप है, जणा केड़ा केड़ा जाडा बाळ है म्हारे, केड़ी केड़ी मोटी जुआं है। हाँ। पण मैं जाणूं भाई काई ठा हातूं भूतां ने बिचारा नैना नैना टाबर वे। हाँ। अर जे भूलां में टाबर मने देख ले, काळजो फाट भरगा वे तो बाळ हत्या रो पाप लाग जावे। जणा चौधरी कह्यो, मैं तो छोटो रूप करन आऊं थारे हामी। हाँ। पण भाई, म्हारे हाथे थे धोखो कीकर करियो, आ बताओ। अरे। जणा भूत कह्यो, पहला म्हाने आ बताओ, थे अठूं सीधा घरे जावो के बीच में कठी रस्ता रे मायने रुको? हाँ। तो इण बात रो जवाब देवती बगत चौधरी रे बेटा रो माथो हो जको ठिकाणे आयो। कह्यो, बात तो इणां री हाची है। हाँ। ओ बोलियो सा, एक बीच रे मायने सेठ री हवेली है। हाँ। 5-7 घड़ी ताई मैं बठे ढबिया करूं। अरे। पण बीनूं काई वे? हाँ। मिनख वे ज्यूं मिनख ढबीजे। अरे। जणा भूत गिरणावता केवण लागा। हाँ। के इण रो पतियारो तो आपां ने अरे। अन आज रात रा ही जूठा वेला। हाँ। भूत कह्यो, झूठा मैं नी हां, झूठा थे नी हो, झूठो है वो बीच में थे जठे रुको नी। अरे। वो है मोटो ठग। हाँ। जको म्हे ओरिजिनल चीज थाने देवां नी, अरे। वो बीच रे मायने बदल देवे। हाँ। अगर इण बात में हाच नी वे नी तो आज म्हे थाने केवां ज्यूं करजो। करजो। अर जे यूं नी वे नी तो भाई काले आई परा। हाँ। अर म्हाने हाथां ने खाई जाजो, मैं तैयार हां मरणे रे वास्ते, म्हाने कीं जोखो को नहीं। जे काले थाने म्हारो छळ निंगे आई जावे नी, हाँ। तो आपरी ज्यूं इंछा वे नी, अरे। ज्यूं कर देजो, और भली म्हाने जीवता राखजो और भली मारजो, थारी मर्जी है। अरे। आज का जीवता छोड़ दो और म्हे केऊं ज्यूं करां। हाँ। तो अबकी भूत पूगा ज्यूं काई करियो, बाने एक है जको टांकी दीवी। हाँ। और एक दियो हथौड़ो। अरे। अरे एक आपणे को कांटा री। हाँ। अर झाड़ी दे। दे। के हलो, एक तो टांकी देवां, हाँ। एक हथौड़ो देवां, हाँ। अर एक आ कांटा लागोड़ी झाटी है, हाँ। आ देवां। अरे। देखो टांकी है नी, हाँ। टांकी ले परी न माथे तीन वेळा हथौड़ा रा ठपकारा मारणा। अरे। ठपकारा आपणे को मारते ही मकराणा रो 7 मंजिलो हवेली महल है जको चुणी जावेला। अरे। अरे पांच वेळा ठपकारता ही, अरे। अरे चांदी रो, अरे सात वेळा ठपकारता ही होना रो नवखंडियो महल हो जावेला। हाँ। ठीक है नी? अरे। इण मायने बहुत करामात है टांकी हथौड़ा रे मायने। हाँ। और इण झाटी रे मायने। अरे। देखो टांका देवते चावे ज्यूं बण जा। हाँ। और आपणे को कांटा री आ झाड़ी है। अरे। जको थे बोरा रे छळ रो नी। हाँ। पतो लगाई लेजो। अरे। आ बात कहन बे तीनूं चीजां देन भूत हीकार चौधरी ने रवाने कर दिया। अब रात रा चौधरी रो बेटो बोरा री हवेली रे गळा कर निकलियो। निकलियो। अन वो धके ऊभो आपणे को सेठ तो तैयार ही। हाँ। अन मनवार कर परो न माडी हवेली में ले गियो। अरे टांकी हथौड़ा रे हामी देख कर केवण लागो। हाँ। के चौधरी रा बेटा। हाँ। एन उण गांव चौधरी रो बेटो वे परो। अरे। एर तू वो सिलावटा रो धंधो करे। हाँ। पुराणी टेम में मकान चुड़ता, टांकी हथौड़ा राखता, खंडा ठाकता नी। हाँ। पण पुराणी टेम में सिलावटा कहता। अरे। सेठ कह्यो रे तू भाई मुखिया चौधरी रो बेटो। हाँ। अर थू एड़ो हिलावटे रो धंधो करे भाई, ओ थने करो लागे को नहीं। एन ओ कई काम झेलियो रे चौधरी? हाँ। जणा चौधरी रो बेटो टांकी हथौड़ा रा गुण बखाणिया। अरे। एन आपणे कूं बोरो उनी खमडोला कर लाग। दियो। चौधरी लड़को कियो, सेठा, इण टांकी में न हथौड़ा में कई कमाल है जको थाने ठा को नहीं। इण माथे पांच ठपका देवे तो चांदी रो हात मंजिल महल बण जा। हाँ। हाथ वाली टांकी लेन हथौड़ा रो अनी ठपकारो देवे नी। अरे। तो आपणे कूं होने रो महल बण जावे। हाँ। और झाटी है जको महल रे कन ऊभी कर दे नी। अरे। चारूं मेर कांटीली बाड़ बण जावे घर रे। हाँ। कोई रात रात चोर चकार आई परो न भाई पहाड़ूं खंडा मूं तोड़ो कोनो तोड़ ले जाओ तो कितो वे। हाँ। इण घरे चारूं मेर है जको आपणे कूं बाड़ बण जावे। अरे। कोई चोर पार कर सके को नहीं। जे करे तो कांटे में पींदी जावे। हाँ। ए अब आ बातां के परी सेठ आपरे घरे राख लियो। हाँ। छोरा ने जिको ही कह्योड़ो के तू जाणन ढब जाजे। हाँ। ए रात रा सेठ की न की फेर बदल करी, तने ठा पड़ जाई। हाँ। अब चौधरी लड़को जीम जूठन आपणे कूं हुई गो है। हाँ। ए राजी ढळियां बोरो सेठ पूगो जिको छाने एक तिबारी रे मायनो। हाँ। अर टांकी रा हथौड़ो लचावण वास्ते आपणे कूं हाथ घालियो। हाँ। हाथ घालियो और के बा कांटाली झाटी नी। हाँ। हाथों हाथ आपरो परचो बतायो। यो। क्यों टांकी रे हथौड़ो मेल न ऊपर बा कांटाली झाटी मेलियोड़ी। हाँ। अर भूतां रो केवड़ो मेल दे जो कोई में हाथ घाली नी। हाँ। हाथों हाथ परचो मिल जाए। अरे। अर सेठ रात रा टांकी हथौड़ो होचियो आपां चोरला। हाँ। एड़ो टांकी हथौड़ा वे जणा तो पूरे एरिया में होना चांदी रा महल बणाई देवां, अगला कनूं रुपया ले। लेवां। बड़ा चौधरी तो करामाती चीजां हाची लावे। हाँ। अर एड़ी तो अपणे कने होणी चाहिए। अरे। अब हाथ घालियो आपणे कूं। हाँ सा। अरे के उण टेम रे मायनी बोरा रा मोर हा। हाँ। जका सड़िंदा, सड़िंदा, हमें सुणीजण लागा। अरे। क्यों बा झाटी कूद कूद पड़ण लागी हेठ मोरां रे मायने। हाँ। के हेठ जोरूं एकदम डाडियो। अरे। एने चौधरी रो बेटो जागियो। जागियो। एने बोरा रो आखो शरीर है जको हुळाऊं पिंदीज गियो। क्यों जीवी बो टांकी हथौड़ा में हाथ घालियो और के बा झाटी कूद कूद। हाँ। एन सेठ रे मोरां रे मायने सड़ीड़ सड़ीड़ पड़ण लागी। लागे। अरे झाटी तो उणी बात हड़िंदा बजावती री, रुकी को नहीं। हमें सेठ हड़ाऊं लागो। हाँ। अरे कह्यो रे चौधरी, थारी भींडकी गायूं। हाँ। अर म्हारा प्राण बचाओ तो बचाई बेटा बाप, आखा डील रे मायने लाई लाई लाग। ये। घणा चौधरी मुड़कन हंसण लागो। हाँ। अरे हाथां किया कामड़ा किणने दीजे दोष। हाँ। बोल सेठ, म्हारो कड़ाऊ लियो और बा बकरी कुण चोरी? अरे। पहला हाच बोल पछे इण झाटी ने रोकूं। हाँ। नियां मोरां में हड़ीड़ी विच बाजी। अरे। अने बोरो तो तुरत हमळ भरी। हाँ। के भाई ओ अकरम तो म्हारे हाथे ही वियो है। अरे। अरे पछे बिना कहे ही वो दोनों चीजां ला परी ने चौधरी ने हमळाई। अरे। सेठ नाटो कियो, ई झाटी ने रोक जिकी बात कर। हाँ। चौधरी कह्यो, झाटी रुक जा 2 मिनट, सेठ ने नी बावणी। हाँ। ओ नाटो जको कियो, बुआरा रे मायने तो बो कड़ाई लियो चांदी आलो। अरे। बुआरा में ही बा बकरी। एन बे दोनों ओरिजिनल चीजां लाई परी ने चौधरी ने दे। ये। अब लाई परी ने आपने दीवी। हाँ। उण टेम रे मायने हरेंद्र जी बे दोनों चीजां लान हूंपी नी। हाँ। जणा बे हड़िंदा बाजता बंद हुया। अरे। हड़ीड़ हुणिया जणा अड़ोसी पड़ोसी हगळा मिनख जाग जाग न कानी कानी मिनख लुगायां रो मेळो मंड। यो। के बड़ा चौधरी आपां ने सेठ आचे घणो डाडे। हाँ। एन सेठ बे कांटाली झाटी हड़िंदा बजाया। बजायो। एन बे कड़ाई लियो न बकरी लान दिया तो चारूं मेर मिनख भेळा वेगा। हुगा। गांव मिनख घेर भेळो हुयो। हाँ। अर चौधरी बोलियो, रे सेठ। अरे। म्हारी गवाड़ी नी जिको पूरी मुल्क में चावी ही। हाँ। म्हारो पिता 20 गांव रे मायने बोर गत बोरतो। हाँ। अर म्हारे घर में होना चांदी गायां भैं री कमी को नहीं। तू हगळी चीजां ले ली पछी तू के म्हारो खातो चुको को नहीं। तो बाबा रे मौसर री हगळी पूंजी अर जे पाछी सूंपे तो थने जीवतो छोड़ूं। हाँ। बे जित्ती म्हारे घर री माया, म्हारे माँ री रकम भाव, हाँ। पिताजी री रकम भाव, म्हारी गायां भैंसियां हगळी देवे। हाँ। तो छोड़ूं, नियां झाटी ने पाछो हुकम देऊं। हाँ। ठीक है नी? अरे। बेटी रा बाप, म्हारो घर एड़ो होको नहीं। एन वा पूंजी चौकड़ा रे मायने। हाँ। हगळा गरीब गुरबा जका ने बेंचूं थारे घर में राखूं को नहीं। बे हगळी माया पाछी दे। हाँ। तो बोरो डाळतो डाळतो हगळी ही जको पूंजी चौधरी लड़का ने हमळाय दी। एन चौधरी तीन बेळा ढबणो कयो। तो बा जाटी मती ढब। एन तड़के बेटो घरे जाय। हाँ। एन माँ ने परतख बो परचो बतायो। बतायो। तो माँ ई देखती रे। अरे बेटा, एड़ी चीजां। हाँ। खट बी कड़ेले माथे चादर देन कयो, एड़ो भोजन होणो चाहिए। हाँ। खट हाथ घाले ज्यूं मन मंछी भोजन निकले। अरे। अड़ने बा खूंटे माथे बांधड़ी बकरी बढ़िया चारो ला नीरियो। हाँ। अर 5-10 मिनट इन मिंगणियां करण लागी तो होने री मिंगणियां। अरे। ओ कयो माँ, ज्यूं मिंगणियां करे नी, हाँ। ज्यूं भेळी कर बकरो। हाँ। ओ कड़ेलियो मन मंछी भोजन देवे जेड़ो अपणे घर में, अपणे तो हाथ रोटी बाटी बणावण री जरूरत को नहीं। जकी चीज मांगां वो कड़ेलियो दे दे। हाँ। अर पूरे एरिया में ब्याव शादी रा ठेका एडा रा आपां ईज लेवां। हाँ। अर लाखों रुपया कमावां। अरे। माँ कयो, वाह रे बेटा, वाह रे बेटा, कांई चीजां लायो। हाँ। अर एड़ी तो किणी कने है को नहीं। पण अपणे तो रेवणे झूंपड़ा है। हाँ। कि हमार चेंज करूं। खट बा टांकी ले परी। हाँ। एन उण माथे हथौड़ा री ठोकी हात चोट। अरे। के नवखंडी आपणे को होने रो मेल बण गियो। एन मनसा करते ही आपणे को कड़ेलिया में 32 सारणा 33 भोजन तैयार। हाँ। आ बकरी होना री मिंगणियां करे। अरे। अर चौधरी रो बेटो तो आखा चौकड़ा रे मायने दुखिया रे रो दाळद झाड़ दियो। हाँ। एन पूरे मुलक रे मायने उणो जस फैल गियो। एन माँ बेटा बरसां तक आनंद मंगल रिया है। हाँ। और खाया पिया अन राजपाट करिया हरेंद्र जी। अरे। अब वो जो सदा व्रत खोल दियो। अरे। क्यों उण कड़ेलिया में मन मंछी भोजन मिलता। माँ ने कयोड़ो अपणे घरे गवाड़ी है जको अपणे को धू मारग निकले। हाँ। कोई रस्ते बेतो वे भूखो प्यासो। हाँ। तो उणने कहणो भाई चौधरी रे गवाड़ी भूखो प्यासो नी जावणो, अपणे कांई ही तो बणावणो पड़े। हाँ। अब वो कड़ेलिया माथे बा ओचाट हमेशा दियोड़ी राखे। हाँ। अर चादर हामी करन देखणी नी, भूता रे कयोड़ो। अरे। मायने हाथ घाल घाल पाड़े पराता मेल दे। हाँ। अर केवे ज्यूं ज्यूं पकवान निकल जावे, आवे जी कोई जीमो। अरे। अब यूं हरेंद्र जी आवे जके ने पाछो पकवान जीमावे, लोग जस क्यों नी करे? हाँ। तो उण चौधरी रो गवाड़ी रो जस हो जको नेड़ा नेड़ा 50 गांवां में फैलियो। हाँ। के भाई कोई भूखो तिरो निकलो, चौधरी रो बेटो पिताजी वाला जीवण ज्यूं नेम राखे। हाँ। अर किणी भूखो तिरो जाण दे को नहीं। ज्यूं ज्यूं धर्म पुण्य करियो, आठ मंजिल होने री हवेली। हाँ। टांकी हथौड़ा हवळ मेल दिया है। हाँ। और बा जाटी हवेली रे कने रोप दी। रोप दे। बा करे रुखाळी। हाँ। कोई चोर चकार ने आपणे को होने री हवेली हीरा पन्ना पळके, पण कोई नेड़ो आ सके को नहीं। आ माँ बेटो आनंद रेवण लागा, बढ़िया ब्याव शादी वेगी, पोता पोती वेगा है। हाँ। अर माँ सा बैठा पोता पोती रमावे, अर बैठा आराम हूँ आपणे को अर बींदणी घर रो काम करे। करे। अर आगे भीतर भीतर नौकर चाकर सेवादार राख लिया। हाँ। अर पहला ही जकण हूँ 50 गुणा अर सवाई गवाड़ी बण गे। जणा माई कयो, वाह रे बेटा, वाह रे बेटा, मैं तो जाणियो म्हारो बेटो भोळो है। हाँ। पण भोळो नी है भाई, तू तो थारे बूढ़िया हूँ आगे गवाड़ी ने काढ। कयो माँ, इण वास्ते बूढ़िया कहन गया के पूत सपूती धन क्यों संचे, पूत कपूती धन क्यों संचे। हाँ। सपूत वे जणा तो माँ हात पीढ़ी में नी वे तो कर ले। हाँ। अर कपूत वे तो हात पीढ़ी करियोड़ो ही उड़ाय देवे। तो सब श्रोता ने कहणो सा, आ बात आपने केड़ीक लागी? लागी। कमेंट करन जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। हाँ। और हमेशा रावजी ऑफिशियल स्टूडियो जुड़ियोड़ा रहजो, ताकि बढ़िया बढ़िया बातां सुणने रे वास्ते मिलेला।